जय जोहार संगवारी हो, आप मन के दीनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। आप मन स्वस्थ मस्त हो, महूँ स्वस्थ मस्त हूँ। आप मन ला दिखात हों मेहा मोर बहिनी के ससुराल ले चंगेरा में का का आहे। आप मन देखहू संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। जो मोर ब्लॉग में नए हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ताकि नोटिफिकेशन आप मन ला मिलते रहे। चंगेरा में का का हे, आप मन देखहू, कहीं छोड़ के मत जाना, वीडियो ला लास्ट तक से देखना। ए दे लड्डू ला हे, तेला देखाय ल बोलत हे, जो मोर पास मौसी बैठे हे, मोर बड़े बुआ बैठे हे, ते मन देखाबे, इसी करके बोलिस हे, तो मुही ल देखाय ल किस हे, त मैं देखात हों। अरसा हे, लड्डू हे, ए दे छोटे छोटे आमा बिल ला हे। ए दे लोधी समाज में लाथे बड़े बड़े बढ़िया सोहारी रोटी भी ला हे। अब ओकर बाद बोलत हे, रोटी मन ला देखा डरेस करके मोर मौसी बोलथे, चल अब गहना के बारी करके। ए जो साड़ी हे ना, ए लुगरा ए, ते मोर माँ के बर ला हे लुगरा ला। चंगेरा म लाए जाथे हमर समाज में। आप मन के समाज में का लाथे अउ का का लाथे चंगेरा में, ओला आप मन ह कमेंट्स में बिल्कुल बताहू संगवारी हो। नकलेस ला हे मोर बहिनी बर। ए दे, सब गांव बस्ती के सब सगा सोदर आ खड़े हे, ते मन ला सब देखात हों मेहा। ए दे, ओकर बाद का ला हे, तेला देखात हों। बड़े वाले डिब्बा में ला हे, रानी हार ला हे संगवारी हो, मोर बहिनी बर ए ला हे, तेला आप मन ला देखात हों। कैसे लगिस हे कमेंट्स में आप मन कमेंट्स करके बताना आप मन हा कि मोर बहिनी के गहना हा जो ससुराल तरफ से ला हे, ओ हा आप मन ला कैसे लगिस हे। रानी हार के बाद हे, ये दे हे पायल, ये मस्त डिजाइनर पायल ला हे संगवारी हो, मोर बहिनी के ससुराल वाले मन हा, ओकर चढ़ावा में आ हे। ये दे, ओकर बाद लाइन हा ऑफ हो जाथे संगवारी हो, लाइन हा गोल हो जाथे, थोड़ा से लाइट के प्रॉब्लम रहिथे, लाइट ह चले जाथे ओ मेर के। तो सियान मन बोलत हे कि लाइन आए के बाद देखावे बढ़िया अंजोर में चकचक ले सब देखी, काबर के ना सब औरत जात ला गहना के बहुत शौक रहिथे, देखे के बहुत अच्छा लगथे, देखे बर बहुत अच्छा लगथे अउ पहिने बर भी अच्छा लगथे। तो लाइट, मोबाइल के लाइट में अच्छा साफ नहीं दिखे इसे करके, फिर भी देखा देखा करके कई मन बोलथे, तो देखात हों। ये दे करधन हे, करधन ला हे, ये दे बढ़िया मस्त हे, करधन भी एकदम अच्छा है, फैंसी वाला है, डिजाइन वाला है, मस्त अच्छा, मोटा भी है, पतला भी नहीं है, मोटा भी है। ये दे सब खड़े, सब लेडीज मन, एमन गांव बस्ती के, सब मन देखे बर बढ़िया, देखे बर का है, मस्त एक नंबर लगथे, पहिरे बर भी अच्छा लगथे। लाइट आगे, ये देख, लाइट आगे, फिर बोलत हे, "अउ देखा, अउ देखा" करके, तो फिर डबल देखा हों मैं हा। चलो भाई, ये ले देखो, ऐसे करके, ये दे। सब गहना मन एक एक बार दिखा डरो संगवारी हो। मंगलसूत्र ला पीला बरात रहिथे ना, ओमे लइसे पीला बरात जो लगिन, मतलब जो सगाई के बाद एक पूजा होथे ना, वो पूजा में ला डरे रहिसे, ताकि ओमे लगिन गठरी जो, जैसे ओमे चावल, कुछ हल्दी उल्दी ला गठरी जैसे बांध के वो करथे। एक बार अउ देखा बोलिसे ना, तो फिर से मैं रानी हार ला अउ देखा हों इकर मन के डिमांड में। चलो भाई, देखो ऐसे करके। ए दे बरात परघौनी के संगवारी हो, बढ़िया बाजा गाजा लाए रहिस हे, बड़े बाजा लाए रहिस हे, बढ़िया सब गांव भर के गे रहिस हे, सब खूब डांस करे हे मस्त। पूरा बराती मन करे हे, गांव वाले मन करे हे, सब बढ़िया करे हे डांस। बरात अउ सगा मन ह अउ गांव के मन पूरा जन सैलाब जइसे हो गे रहिस संगवारी हो। पूरा इतना भीड़ रहिस हे, पूरा पूछ मत, एकदम देखे के लायक ही रहिस हे, मस्त। ए दे मोर दमांद ह बढ़िया बइठे हे भाई रथ में। मैं हाय करे हों त अपनो भी हाय करिस हे। ए दे बढ़िया नाचत नाचत फिर घर तक से इसने नाचत गे हमन। जो सबसे लास्ट रहिस ना गांव के, वो बॉर्डर से लइसे पूरा, ताकि वो बढ़िया वसूल हो सके। ये बढ़िया लगिन के समय बारात आए के बाद परघा के लइसे, फिर लगिन बैठिसे। थोड़ा से रात हो गे रहिस संगवारी हो, बहुत टाइम हो गे रहिस, काबर के परघात ले बहुत समय हो गे ना, वही तरफ ज़्यादा समय हो गे। ये दे सब सगा मन बैठे हे, मामी, मौसी, बुआ, सब भाभी मन ह, सब जितना सब मेहमान हे, ते मन बैठे हे, अउ कुछ मेहमान मन ह टिकान दे के घर चले गे सब। मत ये जोड़ी हो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। जय महाराज, तुम पीना। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल लोकेश्वर भगवान की। एक बार फिर जोरदार ताली बजा के आशीर्वाद हो जाए। स्टेज में जाए के पहली थोड़ा से वीडियो शूटिंग होइस हे संगवारी हो, थोड़ा से अउ तैयारी कर लेथन, चलो करके। कैमरामैन बेचारा मन भी बोलत रहिस, "चलो करथन, थोड़ा से शूटिंग हो जाए, हो जाए," करके। हमन टिके हन टिकावन, ए दे टिकथन वर्मा जी अउ मोर दोनों गुड़िया के साथ। गहना पहनात हे संगवारी हो, पैर के पायल पहनात हे, वहाँ से ला हे तेला। दे करधन हे, पायल हे, अउ रानी हार, अउ नेकलेस ला सबला पहिनाइस हे। कमर दमाद हे। और एकदम लास्ट में डाल दे हमर मन के। हमर मन के प्रमोशन कर दे। हाँ। मतलब बेटा। मोर बहिनी, दमांद, भाई, मौसी, ये सब फोटो वोटो खिंचात हन संगवारी हो। वहीं पर जाके बाद में गे हन, लगिन के बाद वहाँ लेगिस हे, थोड़ा सी रात हो गे रहिस हे, ओकर कारण सब सुस्त लगत हे थोड़ा से। ये दे सब बच्चा पार्टी मन बैठ के फोटो वोटो खिंचात हे। सब कोई खिंचवाए हन, पूरा फैमिली ऑल टोटल। ये दे मोर भाभी भी आ गे। हमर परिवार बहुत बड़े संगवारी हो, फोटो में भी समात नहीं हन। ये लड़का हे, यहाँ जाए के तैयारी चलत हे, ताकि वहाँ टिकान हो सके। टिकान होए के बाद, आए के बाद विदाई होही। सामान वामान सब पैकिंग हो गे हे, ये दे संदूक हे, ये सब बाद में ले जाही संगवारी हो। अभी नहीं होथे विदाई, बाद में होही विदाई। अभी फिलहाल मउर सौंपही माँ हा, मउर सौंप लिही, तब फिर ये दे सब कोई आरती करही, जो जो आरती करही तिकर मन के ये सब। मोर बुआ भी खड़े हे वहीं पर। माँ आही, माँ कहाँ चले गे हे? माँ सब सामान लात हे, एदे मउर सौंपे के कलसा ले पकड़ के लात हे। ए बुआ मन ह ना खड़ा ए मेर करे रिहिस हे अउ मड़वा ए मेर रिहिस हे, तो माँ ला बार बार घूम के नहीं ऐसे जाय ल पड़त रिहिस हे। एमन बहुत दूर में कर दे रिहिस हवय। ये दे, ये बीच में हे मड़वा, अउ बिचारा मन ला, एमन दुल्हन दुल्ही, मोर बहन अउ दमांद ला ये दूर में खड़ा कर दे रिहिस हे, ओकर कारण घूम के ऐसे जाय ल पड़त रिहिस हे। अउ आंगन तो ठीक हे, उतना छोटे भी नहीं हे। मेर संग छोड़ौनी ना संगवारी हो, हमन ला दे रिहिस हे, कतना कन दे रिहिस हे, 2000 दे रिहिस हे संग छोड़ौनी। ऐसे ठीक ठाक नेंग में पाए रहे हवन, 1500-1600 पाए रहे हवन। के झकन मन ह पांच बहिनी अउ दो बुआ, सात झक में भी 1500-1500, 1600 ऐसे कुछ मिले रिहिस हवय नेंग के पैसा ह। ये दे मोर माँ मउर सोपत हे, मोर मामी ह जो कलश ला पकड़े हे वो मोर छोटे मामी हे। ये दे मउर सोपत हे। ये बेचारा कैमरामैन बतात हे, ऐसे पकड़ तब दिखी, ऐसे करके। वहाँ से लाए रहिथे ना, ककई लाए रहिथे, अउ का का कुछ होबे सामान रहिथे, जेकर बारे में ज़्यादा नहीं जानव मैं हा। वो मन ला पूरा ना ऐसे ऐसे गोल गोल घुमाही पांच पांच बार दोनों दुल्हन अउ दुल्ही के में, फिर वो थारी में रखत जाही, फिर वो ठंडा करही। अउ जो वो दिखत हे ना दार घोंटे के, पहिली का रहिस हे, दही घोंटे के आत रहिस बड़े वाला, का बोलथे मोला मालूम नहीं है, वो में करत रहिस हे। अब का है, वो सब नंदा गे संगवारी हो, त यही ला के करथे हमर में। अउ आप मन के में का का नियम है, ओला आप मन कमेंट्स में बिल्कुल करहू, बताहू। एला ना संगवारी हो, ऐसे ऐसे सोपथे मुड़ी ला, सिर ला, फिर ना ओला पीछू डहान ऐसे लेग के इहे करथे। कोई भी चीज में फंसाथे या पीछे तरफ, पीछे डहान फंसा देथे लेग के। पांच या सात बार ले छोटे छोटे गुड़ ला ऐसे खिलाथे, गुड़ जो रहिथे ओला खिलाथे। एला नइ खाए त हाथ में भी झोंक सकथे, जो कुआसा रहिथे तेन ह झोंक के नीचे गिरा देथे। ये दे पानी पिलाथे, ये भी नेंगे पांच या सात बार ले पिलाथे पानी। मौसी। कहाँ? लो कढ़ाई। नहीं जात। नहीं बोलते थे। लो ना, सब कर लो, जन जन कर लो। रखी तो। तो बेटी, दे। मउर सोपाए के बाद, प्रस्थान होए के बाद, थोड़ा से बाहर के जो गोटी रहिथे, मतलब कंकड़ ला के पर्रा म करथे, अउ एला अइसे चाले जइसे उछालथे। ये भी एक प्रकार के रसम ए संगवारी हो। आप मन ला कइसे लगिस हे मोर शादी के, मोर बहिनी के बिहाव के वीडियो हा, आप मन कमेंट्स में बिल्कुल बताना संगवारी हो। आप मन एंजॉय करे हो या नहीं एला। ठीक है संगवारी हो, आज के लिए अत्ते। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।